कैलाश खेर ह रायपुर के इंडोर स्टेडियम म दीस हावे तिरंगा कार्यक्रम के तहत प्रस्तुति। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह रहिन हावे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम म जोहार तिरंगा कार्यक्रम में शामिल होइन। संस्कृति विभाग डहार ले आयोजित ये कार्यक्रम म देश के जाने माने गायक कैलाश खेर अपन साथी मन के साथ देशभक्ति गीत के सुरमयी प्रस्तुति दीन। राष्ट्रीय गीत वंदे मातरम, जान है हमारी तिरंगा जैसे गीत में मुख्यमंत्री भी उनकर साथ में सुर लगा के शामिल होइन। ये मौका में पूरा माहौल देशभक्ति के बन गे रहिस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह एखर पहिली जोहार तिरंगा कार्यक्रम के शुभारंभ करिन अउ किहिन कि ए दरी के आजादी के जो महोत्सव हे, तउन भारत के आजादी के 75 साल पूरा होए के सेती अमृत महोत्सव के रूप में मनाए जात हे। यही पाए के लोगन मन में देशभक्ति के भावना विशेष रूप से हर जगह उजागर होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।